किछि दिन होला बारंबार राज्यसभा निर्वाचन को नहीं सांबादिक सम्मेलन रे एवं प्रेस ब्रीफिंग जरिया रे विभिन्न सूचना एवं विभिन्न विवरणी दे आसीचु। आज जो आम आपण मानक डाकी से विषय रे प्रदेश कांग्रेस कमिटीर श्रृंखलागत कार्यानुष्ठान कमिटीर अध्यक्ष तथा बौद्धर मान्यवर पूर्वतन विधायक श्रीयुक्त सुजित कुमार पाढ़ी विस्तृत भाव में कही सारी। तीन जन विधायक दलरू निलंबित होती दल विरोधी कार्यपाई एवं आउ जड़े कटक नगर कांग्रेस जहाँ को आम सांगठनिक जिलार मान्यता देचु तार सभानेत्री सी दलरू बहिष्कृत होती दल विरोधी कार्यपाई। ये आउ गोटे सूचना आपण मानक देवाई चाहिए जो तीन जन विधायक विधायिका निलंबित होती मध्यरु दुई जन कांग्रेस सांगठनिक जिलार सभापति मध्य थिले। तेणु दुई जन सभापति जिला सभापति निलंबित होती जड़े जिला सभापति को बहिष्कृत करा जायछि। आपण माने जानती राज्यसभा निर्वाचन बिगुल बाजिबा दिन ठारू प्रदेश कांग्रेस कमिटीर सभापति प्रथम ही कही आसी जे आमे राज्यर बृहत्तर स्वार्थ दृष्टि जदि जड़े विशिष्ट ओडिया को प्रार्थी करू बा तांको जदि कॉमन कैंडिडेट भाव में दिया जाए ताहले समभावापन्न दल गुड़िक तांको समर्थन करिबारे कोनोसी असुविधा नाही। एवं से नहीं श्रीयुक्त भक्तचरण दास बीजेडी जहाँकि अन्य एक धर्मनिरपेक्ष दल बोली आम विचार करूँ तार राज्यसभा तार सर्वोच्च तार सुप्रीमो सर्वोच्च नेता तथा सभापति श्रीयुक्त नवीन पट्टनायक समय मागिथिले एवं उभयंक मध्य आलोचना पर जड़े कॉमन कैंडिडेट भावे ओडिशार जड़े लब्ध प्रतिष्ठ चिकित्सक सारा विश्व रे ना करिथिबा यूरोलॉजिस्ट डाक्टर दत्तेश्वर होता को मिलित कॉमन कैंडिडेट स्वाधीन भाव में दि जाइथिला एवं संख्या दृष्टि गणितर खेल रे आ पंचम प्रार्थींकर कौनसी आवश्यकता नथिला। किंतु जहाँ को घोड़ा बेपार बोली कहा जाउची अनेकंकर भिन्न मत रहुची। घोड़ा भली गोटे अति सम्मानास्पद प्राणी सहित कहीं दुर्नीतिग्रस्त लोक मान तुलना करा जाउची बोली किंतु घोड़ा बेपार को जदि गोटे फ्रेज बोली धरा जाए से अनुसार प्रथम ही आम जानी घोड़ा बेपार हम कहीं 2002 रे जो उपाय अवलंबन करी राज्यर जड़े दुर्नीतिग्रस्त राजनेता जहां को 3 वर्ष कारादंडादेश होता दुर्नीति अभियोग रे परवर्ती समय से किसी रिलीफ पाई थिले अर्थात स्थगितादेश रही किंतु आग को मध्य डेमोक्लिस खंडा झुलुची से हुए तो पुणी थे कन्विक्टेड हो पारती सर्वोच्च न्यायालय रे से भली जड़े प्रार्थी को जेहेतु बीजेपी समर्थित प्रार्थी भाव घोषणा करागला प्रथम ही जल जल देखा जाउथला घोड़ा बेपार हम। आमे अक्लांत परिश्रम कलु बीजेडी एवं कांग्रेस उभय दल मिसी बहुत परिश्रम कले एवं सीपीआईएम मध्य ए प्रार्थी को समर्थन देला। 33 जनकर भोट प्रथम पसंद भोट डाक्टर दत्तेश्वर होता पाइबा उचित थिला किंतु से पाइले नहीं। 23 टी भोट पाइले संख्या खेल रे आमे हारिले एथिपाई जे घोड़ा बेपार हैला किछि विधायक विधायिका बिक्री हो गले नैतिकता को जलांजलि देले से माने निज निज निर्वाचन मंडली रे तांको भोट देकी जिते थिबा भोटर माननकु मतदाता माननकु केमती सामना करिवे सेटा से माने बुझिबे किंतु दल पक्षर आग को आहरी अधिक कार्यानुष्ठान कराजिबो। ए विषय रे पीसीसी सभापति श्रीयुक्त भक्तचरण दास गतकाली गणमाध्यम को सूचना मध्य दे सारी। केवल निलंबन नुहे परवर्ती समय रे समानकु दलरू बहिष्कार करा जिबा निमंते मध्य
AICC ର ଅନୁମତି ଲୋଡ଼ା ଯାଇଛି ଏବଂ ଖାଲି ସେତିକି ନୁହେଁ ସେମାନଙ୍କର ସଭ୍ୟ ପଦ ମଧ୍ୟ ରଦ୍ଦ ହେବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉଛି। ଏ ବିଷୟରେ ଯେଉଁ ସାମ୍ବିଧାନିକ ବିଧି ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି ଆପଣମାନଙ୍କୁ ଶରଦ ଯାଦବଙ୍କର ସଭ୍ୟ ପଦ କେମିତି ରଦ୍ଦ ହୋଇଥିଲା ସେ ବିଷୟରେ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ଦାସ ସୂଚନା ଦେଇ ସାରିଛନ୍ତି। ମୁଁ ସେଇଟା ପଢ଼ି ଶୁଣାଇ ଦେଉଛି। Under paragraph 21A of the 10th schedule to the Constitution of India, a member of a house belonging to a political party is liable to be disqualified if he or she has voluntarily given up the membership of such political party. It is well settled that the expression voluntarily giving up membership is not limited to a formal resignation and may also be inferred from the conduct, actions and public statements of a member. ଏଇଠି ଆହୁରି ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ମାନ୍ୟବର ସର୍ବୋଚ୍ଚ ନ୍ୟାୟାଳୟ। The Honorable Supreme Court has also said that the expression voluntarily giving up membership has a wider connotation and that even in the absence of a formal resignation, such an inference can be drawn from the conduct of a member. ଏଇଠି ସ୍ପଷ୍ଟ ଲେଖା ହେଇଛି the tenor and contents of two MLA's reply coupled with their public statements openly opposing the party's decision in the media clearly reflect conduct inconsistent with the discipline and collective decision of the political party on whose ticket he or she was elected. Such conduct attracts the provisions of paragraph 21A of the 10th schedule of the Constitution of India and amounts to voluntarily giving up the membership of the political party. ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ବିଧାୟକ ବିଧାୟିକା ମାନେ ସମ୍ପୃକ୍ତ ବିଧାୟକ ବିଧାୟିକା ମାନେ ସେମାନେ ନିଜକୁ ଦଳରୁ ଦୂରେଇ ନେଇଛନ୍ତି। ଯେହେତୁ ସେମାନେ ନୀତିଗତ ଭାବରେ ନିଜକୁ ଦଳରୁ ଦୂରେଇ ନେଇଛନ୍ତି, ଯାହା ମୁଁ ପଢ଼ିକି ଆପଣମାନଙ୍କୁ ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥା ଶୁଣାଇ ଦେଲି, କେବଳ ଜଣେ ଆନୁଷ୍ଠାନିକ ଭାବରେ ଲେଖିକି ମୁଁ ଦଳରୁ ଇସ୍ତଫା ଦଉଛି ବୋଲି କହିଲେ ସେ ଦଳରୁ ଦୂରେଇ ଗଲା ବୋଲି ସେମିତି କୁହାଯିବ ନାହିଁ। ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକଳାପରେ, ତାଙ୍କର ମତମନ୍ତବ୍ୟରେ ଏବଂ ତାଙ୍କର ନିଷ୍ପତ୍ତିରେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ଜଳଜଳ ଦେଖାଯାଉଛି ଯେ ସେମାନେ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ଦଳରୁ ଦୂରେଇ ଯିବା ପାଇଁ ଚାହିଁଛନ୍ତି। ଯିଏ ବେଙ୍ଗାଲୁରୁରେ କଂଗ୍ରେସର ସର୍ବୋଚ୍ଚ ନେତା ସିପି AICCର ସଭାପତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ମଲ୍ଲିକାର୍ଜୁନ ଖଡ଼ଗେଙ୍କୁ ସାକ୍ଷାତ କରିବା ପାଇଁ ଗଲା ନାହିଁ, ଯିଏ କଂଗ୍ରେସର ସର୍ବୋଚ୍ଚ ନେତା କଂଗ୍ରେସ ସଭାପତି ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ମଲ୍ଲିକାର୍ଜୁନ ଖଡ଼ଗେଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତିର ବିରୋଧାଚରଣ କରୁଛି, ବୁଝି ନେବାକୁ ହେବ ସିଏ ଦଳରେ ଆଉ ରହିବା ପାଇଁ ଚାହୁଁନାହିଁ। ତେଣୁକରି ସାମ୍ବିଧାନିକ ବ୍ୟବସ୍ଥା 10th schedule 21A ଅନୁସାରେ ସିଏ ଦଳରୁ ଦୂରେଇ ଯାଇଛନ୍ତି ବୋଲି ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଇଥିପାଇଁ ଦଳର ସଭାପତି ଗତକାଲି ସ୍ପଷ୍ଟ କରିଦେଇଛନ୍ତି ଗଣମାଧ୍ୟମ ସାମ୍ନାରେ ମାନ୍ୟବର ବାଚସ୍ପତି ମହୋଦୟଙ୍କୁ ଏହି ନେଇ ଅବଗତ କରାଯିବ ଏବଂ ସେମାନେ ଯେହେତୁ ଦଳରେ ଆଉ ନାହାନ୍ତି, ଦଳରୁ ଓହରି ଯିବା ପାଇଁ ଚାହିଁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ ତାଙ୍କର ସଦସ୍ୟ ପଦ ରଦ୍ଦ କରିବା ପାଇଁ ଅନୁରୋଧ କରାଯିବ। ଯଦି ମାନ୍ୟବର ବାଚସ୍ପତି ମହୋଦୟା ଏ ବିଷୟରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନ ନିଅନ୍ତି ତେବେ ସାମ୍ବିଧାନିକ ବିଧି ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି। ଶରଦ ଯାଦବଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଯାହା ହେଇଥିଲା ତାହା ହିଁ ହେବ। ଆଗକୁ ନିଶ୍ଚୟ ଆଇନଗତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ହେବ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ସଭ୍ୟ ପଦ ରଦ୍ଦ ହେବ। ଏଇଟା ତ ନା, ସେମାନେ ସଭାପତି ପଦରେ ମଧ୍ୟ ତୁରନ୍ତ ସେଇଥିରୁ ସେମାନେ ଅବ୍ୟାହତି ତାଙ୍କୁ ଦିଆହେଇଛି। ସେମାନେ ଆଉ ସମ୍ପୃକ୍ତ ଜିଲ୍ଲାର ସଭାପତି ନାହାନ୍ତି, ସେମାନେ ନିଲମ୍ବିତ ହୋଇଛନ୍ତି। ତେଣୁକରି ଦଳର କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ଆଉ ସେମାନେ ପରିଚାଳନା କରିବେ ନାହିଁ। ନାଇଁ, ଆମେ ଆଶଙ୍କା କରୁଥିଲୁ ଘୋଡ଼ା ବେପାର ପାଇଁ ବିଜେପି ତାର ଚେଷ୍ଟା କରିବ। ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କର ପୁରୁଣା ଅଭ୍ୟାସ ଅଛି, ସେ ଚେଷ୍ଟା କରିବେ ଏବଂ ବିଜେପି ଯାହାକୁ ସେମାନେ
ନିଜକୁ ୱାସିଂ ମେସିନ୍ ବୋଲି ଭାବନ୍ତି ତାଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ସମର୍ଥନ କରନ୍ତି ସେମାନେ ଯେତେ ଦୁର୍ନୀତିଗ୍ରସ୍ତ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ସବୁ ମକଦ୍ଦମାରୁ ଛାଡ଼ କରିଦିଆଯାଏ। ତେଣୁ ସେମାନେ ସବୁ ପ୍ରକାର ପ୍ରଲୋଭନ କରିବେ, ଡରେଇବେ, ଧମକେଇବେ ଏବଂ ଅର୍ଥର ପ୍ରଲୋଭନ ଦେଖେଇବେ, ସେଟା ଜଣା ଥିଲା। କିନ୍ତୁ ତଥାପି ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଂଗ୍ରେସର ବିଧାୟକ ମାନଙ୍କ ଉପରେ ସଭାପତିଙ୍କର ଭରସା ଥିଲା। ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଚେଷ୍ଟା ମଧ୍ୟ କରିଥିଲେ। ଜଣେ ବିଧାୟକ ନିଖୋଜ ହେଇଗଲେ, ଆପଣମାନେ ତାଙ୍କୁ ଯେଉଁ କୈଫିୟତ ମଗା ହେଇଥିଲା କାରଣ ଦର୍ଶାଅ ନୋଟିସ୍, ସେଇଥିରେ ପଢ଼ିଥିବେ ସ୍ପଷ୍ଟ ଲେଖା ଥିଲା ଆପଣ ଗତ ସପ୍ତାହେ ଧରି ଉଭାନ ହେଇଯାଇଛନ୍ତି ଅତ୍ୟନ୍ତ ରହସ୍ୟମୟ ଭାବରେ। ତେଣୁକରି ତାଙ୍କୁ ଆମ ସାଙ୍ଗରେ ରଖିବା ପାଇଁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚେଷ୍ଟା କରାଯାଇଥିଲା। ବିଭିନ୍ନ କାରଣ ପାଇଁ ସେମାନେ ରହିଲେ।